ल्या भाभी, रोटी घाल दे। अरे तू एक काम कर, घेर में जा, तेरे पिताजी के लत्ते पड़े, उन्हें ठा ल्या। मैं ना जा रहा घेर में, जब देखो तुम काम ही बताते रहो सारे के सारे। अरे डोलची में छाह भरी धरी, उसे कुणती के दिया? जिसे जरूरत होगी अपने आप ले जावेगा, मतलब छाह भी हम दे के आओगे? अरे इस बाल्टी का गंदा पाणी खिंडा के खल तो भिगो सके, या यू भी नहीं कर सकता तू? बैठण मत दिए मुझे। ले कर ही दूं ना, न्यू कह जाओगी, यू कर दे, वो कर दे, यू ना करता है, वो ना करता है। अरे कहा, यहाँ ना गेरे, बाहर खिंडा दे नाली में। बाहर गेर के आऊं नाली में? हाँ। भाई, या भी न्यारी बात करती रे। अरे, अरे। आ, यू क्या कर दिया? मौसी जी, नमस्ते। राम राम बेटा, तू तो सारी आ जाओ, आ जाओ माँ जी। ये है आरती और आंसू को तो आप जानो ही हो। नमस्ते बेटी। ओहो, अरे ये तो आंसू है, ये तो साला अपना। मैं सोच रहा कोई गलती होगी दिखे। क्यों भाई साले? तेरे ते एक काम बताया था, वो भी ढंग तै ना हुआ। जा गीता, तौलिया लेके आ। लाली चल भीतर को, लाला तू भी चल। आशु। जी, राम राम। राम राम भाई, राम राम। नमस्ते जीजा जी। रे, बाहर तो धूप लिकड़ रही, तम कौन सी बारिश में भीग रहे भाई? बारिश वारिश में ना, ये इस अनिल के करम है। अच्छा, इसमें भी मेरी गलती है? ये ना देख सके थे, मुंह उठाऊ चले आ रहे हैं। अक भई मैं पाणी गेर रहा हूँ, काम कर रहा था मैं। अरे, काम कर रहा था तू तो। माँ, तू कई बार समझा ली, इसे काम मत बताया कर। इसे तड़के ही खवा पिया के ना मोटरसाइकिल की चाबी दे दिया कर। तुझे दहेज में हेलीकॉप्टर के मिल गया, इसी बात को गाता रहे। संभाल इस टाम टमेरी को, मैं ना हाथ लगाने का हूँ। आ जा बेटी, इसके तो यही करम रहेंगे। कोई बात नहीं मौसी जी, ये सब तो अनजाने में हुआ था। और वैसे भी हर इंसान का अपना एक स्वभाव होता है। हमें कमियों को छोड़ के अच्छे गुणों पे ध्यान देना चाहिए और अपने काम पे लगे रहना चाहिए। शाबाश, दिल जीत लिया। और भाई आशु, तू सुना, घर में सब ठीक ठाक हैं? हाँ, घर में सब ठीक है। मम्मी कह रही थी गीता को लेके एक चक्कर मार आना घर पे। हाँ, आऊंगा। दो चार काम अटक रहे हैं, उन तै निपट लूं। अब तुम चाय नाश्ता करो, उनके पिताजी मेरी बाट देख रहे होंगे। मैं चल रहा हूँ। ठीक है जीजा जी। और हाँ, चाची का फोन आया था, वो तेरी नकल के लिए कह रही थी। मेरी मास्टर से बात हो गई है, सारा बंदोबस्त हो गया है। अरे ओ मद्रासी, कहाँ भाग्या जा? यार, कहाँ भागा जा रहा? पिताजी ने बहुत जरूरी काम बताया, बस अभी निपटा के आऊं। ऐसा के काम बता दिया पिताजी ने? काम के, खेतों पे तड़के ते पानी चल रहा, अबले तो भर लिया भी होगा, निगाह मार के आऊं। भर जान दे, थोड़ा बहुत पड़ोसियों का भी भला हो जान दे करो, उनके जुआर बुरी है पड़ोस में। सेब लो, संतरा लो, रे अनिल, चीकू लो। वो देख, चीकू वाला। सेब लो, संतरा लो, चीकू लो। आज तो चीकू खवा दे। चल। सेब लो, संतरा लो, चीकू लो। राम राम चाचा। राम राम बेटा, राम राम। चाचा, ये आड़ू कैसे दिए हैं? बेटा, ये आलू ना चीकू है, चीकू। चाचा, हम शिकल ते ही तो पागल से लगते होंगे, तू तो सच्चू ही बेवकूफ मान रहा है। कैसी बात कर रहा है बेटा, ये चीकू है, चीकू। यार अनिल, चाचा तो हमें शिकारपुर का समझ रिया। बताता हो तो बता दे, ना तो हम कहीं और ते खरीद लेंगे। अब तुम मेरे चीकू को आलू बताओगे तो मैं भाव कैसे बताऊंगा? तो अब थारे कहने ते हम आलूओं को चीकू मान लेवें। लो बेटा, तुम खा के बताओ, ये आलू है या चीकू? माफ करिए चाचा, ये तो वाकई चीकू हैं। पर चाचा, हमें तो आलू, आलू खरीदने थे। आलू। कलयुग में भी कितने भले बच्चे हैं, चीकू को भी आलू बता रहे हैं। बना के ना तेरा, तेरे तो चीकू ही हैं। मेरे भाई के सारे तरबूज खा गए, काशी फल बता के, छोड़ा ही ना। हैं? छोड़ा ही ना? छोड़ने का? छोड़ने का तो नाम ही ना ले मेरे से, मेरे धोरे ना है टाइम इतना। देखो जी, आरती को पेपर दिलाने की जिम्मेवारी तुम्हारी है। वो दूसरे घर से आई है, उसे समय से लाने ले जाना तुम्हें ही पड़ेगा। यहाँ इतने काम पड़े हैं और उसका पेपर भी 3 घंटे का है। मैं घर गया तो अनिल फिर भी कुछ ना करने का, इससे तो वही उसे छोड़ आवेगा। हाँ, यू भी ठीक है, छोड़ के आने के साथ साथ लेके भी आना है। ओ लाट साहब, यहाँ को आ जा। के बात है? कल तै आरती के पेपर हैं, उसे टाइम पर लाने ले जाने की जिम्मेदारी तेरी है। मैं क्यों लेके जाऊं? मैं तो ना लेके जाता। तुझे के परेशानी है? परेशानी के बात है? तेरी साली है, तू छोड़ के आओगा? और वैसे भी कौन सा सारे काम मेरे ही जुम्मे हैं? सारे काम? अरे तू कौन से काम करे है? क्यों, मैं काम ही ना करता? अरे यही तो मैं कह रहा, तू काम ना करता। और नहीं तो बता कौन सा काम करा है तन्ने? अगर तू पिछले महीने का एक भी काम बता दे ना तो मान जाऊं मैं। महीने भर की के बात करे, मन्ने कल ही काम करा। कल कौन से पहाड़ खोदे हैं तन्ने? कल बाल्टी का पानी ना बाहर फेंक्या मन्ने। अब ऐसा काम करना काम है या फैलाना काम है? महीने भर में एक काम करा है, वो भी उल्टा। और 4-5 दिन पहले चिलम भरी, वो भी उल्टा काम था। बकवास तो करे ना, इन हाथों पैरों को चला लिया कर, जंग लग जाएगा इनमें। इसे तू ही छोड़ के आवेगा। अनिल, समझ बात को, एक तू ही तो है जिसे मैं अपने काम बता सकूं। मेरा प्यारा बाबू कैसा? ज्यादा चिलत्तर मत बताओ तुम मुझे। पिताजी देख लो, मैं इस आरती को लाने ले जाने की कह रहा, उसे भी चिलत्तर बता रहा है। अरे के ज्ञान है? जे तुझे को काम की कह दे तो तू चिलत्तर बताण लगे है, हैं? जब तुझे एक बार कह दी कि तू छोड़ के आवेगा तो तू ही छोड़ के आवेगा। अरे ना तू मुझे जाने फिर। बस मैं फ्री का मान रखा हूँ, जो भी आवे सब मुझे ही काम बतावे। अरे के बात है बसंती, रोज रोज नहा के तो तेरा रंग चोखा हो गया, हैं? ले और नहा। अरे के बात है, हैं? तेरे चेहरे की कैसे धूल सी उड़ी हुई है? अरे हम तो इन घर वालों तै दुखी हैं। क्यों, के हो गया? के बात हो गई रे? घर में जावें बाद में, काम पहले। एक वा महारानी आके बैठ गई। महारानी? पेपर उसके हैं, छोड़ के मैं आऊंगा। हम कदी अपने पेपरों में भी गए हैं टाइम पे? कौन सी महारानी? अरे विनोद की साली है। साली? साली? अबे तेरी तो मौज आ गई है। यू काम तेरे ते ना होवे ना, मैंने बता दे, मैं करूंगा। या बात तो तू ठीक कह रहा है। पिताजी ते बात करिए जाके। अच्छा, पढ़ाई चल रही है? अरे दीदी, आओ बैठो। ना ना, तू पढ़ती रह, किसी चीज की जरूरत हो तो बता। नहीं दीदी, जब जरूरत होगी तो मैं बता दूंगी। आरती देख, तू अनिल की किसी बात का बुरा मत मानियो, वो तो ऐसी वैसी हरकत करता ही रहवे। दीदी, आप तो मेरी आदत जानती हो, फिर भी ऐसी बात कर रही हो। ले बेटी, घी बुरा खा। अरे! तुम बिना हाथ धोए खा लेते हो? आरती के लिए ले आई थी मैं, और तू खाण लग्या। खावेगी या अर ढोवेंगे हम? घी की इसे जरूरत है हमें? मैंने तो बस हाथ धोने के लिए ही कहा था। तू पेपर देण आई है ना, बस उस पे ध्यान दे। जल्दी मेरा कमरा खाली कर, मुझे नींद आ रही है। यू कहीं ना जाएगी, यू यहीं रहेगी और यहीं पढ़ेगी। या यहीं पढ़ेगी तो हम कहाँ पढ़ेंगे? तू छत पे जा, वहां पढ़। छत पे? वहां पूरी रात मच्छर पिपड़ाऊ जाएं। नू कर, तो अपने पिताजी गैल जाके घेर में सो जा तू। पिताजी ते बच के तो मैं यहाँ सोऊं। यहाँ सोवे? मेरे धोरै ना सो सकता तू? हैं? कांटे लग रहे मेरे? लाट साहब को अलग चुबारा चाहिए सोण को। तो मैं छत पे सोऊं, वहां बिछ री है खाट? ब्याह ऐसी जगह करना चाहिए जहाँ साला हो ना साली हो। ना कोई भी ना हो। अच्छा, पढ़ रही है। आज इसका कलेश ही काट दूं। अनी सांप की ढाल या मेरी छाती पे ही रेंगती रहेगी। आरती। कुछ ना, या डर गी दिखे। पर तू यहाँ के कर रहा? अर यो हुलिया के बना रखा तने? मैं तो चीख सुन के आया था, ठोकर लग के गिर पड़ा। पर ऐसा के चमक गया तुझे? वो कोई था यहाँ पे। बावली, तुझे बहम हो गया होगा। बेटी, तू इतनी ना पढ़्या करे, जब तेरी नींद ही पूरी ना होती तो ऐसे ऐसे सुपने दिखेंगे। चल अब सो ही जाइयो। हाँ, ले जाओ इसे। बखत तै सो जाया कर बेटे। अरे तू यहाँ चून में मुँह दिए पड़ा रहेगा, उठता ना। चल आ जा तू भी। अनिल उठ, देख दिन निकल लिया, जल्दी तो उठ ले। बेटा उठिए, खड़ा हो। देख सूरज कहाँ चढ़ रहा। तो जा, आरती को भी छोड़न जाना। खड़ा हो जा। ओए, ये अच्छी जबरदस्ती है। छोड़ के आ उसे। या छोरी कितनी देर तै तैयार खड़ी, इसके पेपर को वार हो री। तुम बिना दातुन किए खाने पीने लगते हो? तेरा पेपर है ना आज, चल तुझे छोड़ के आऊं। हाथ तो धो लेते। बेटा, दिखे आरती को सुथरी ढाल छोड़ के आइए। छोड़ के तो आ रहा हूँ, पर पैसे तो दे दे। पैसे? काहे बात के पैसे? काहे बात के? 200 रुपए दे दे जल्दी, तेल गिरवाना है इसमें। बातों ते ना चलती है या। 200 रुपए? 2 किलोमीटर दूर के? इतना तेल ना लगता। तो रोज रोज मांगूंगा मैं तेरे पे ते? ले। 100 रुपए ही बस? मैं फेर दे दूंगी, इसमें काम चला ले। पैसे आधे देवे, काम पूरा करवाना चाहवे। तू किलसा ना करे हर बात पे। अरे, अरे, तुम कैसी मोटरसाइकिल चला रहे हो? मुझे बस ऐसे ही चलानी आवे। अरे। मत बैठिए कल ते मेरी मोटरसाइकिल पर। मैं इसलिए कह रही, कहीं गिर ना जाएं हम दोनों। हाँ तो ठीक है, कह दिया इसे ना आती है मोटरसाइकिल चलानी। मैं ना बैठने की इसकी मोटरसाइकिल पे, गिरा देगा ये तो। ले आ गया तेरा सेंटर। जा रही है ऐसे, नौकर लग रहे हैं इसके। चल बेटा अनिल, तू भी कहीं घूम फिर आ, या तो गई। अरे अंकित, तू उसे देख के भागा क्यों यार? अरे यार पट्टू, उसके बाप से तो मेरी बहुत हवा लेवे। अरे बिना पिटे लड़की मिली है के? ओए पट्टू, देख आ गया अनिल। हाँ। यू देगा तेरी उल्टी सीधी बातों का जवाब। अबे के हो गया? कैसे तेरा चेहरा कब्रिस्तान सा हो रहा? अरे के बताऊं, जब तै वा महारानी आई है ना, जीना दूभर हो रहा, दूभर। चाय मत पियो, हाथ धो, दांत साफ करो, हर बात पे टोके, हर बात पे। अच्छा। घर बैठे ऐसी आफत आ गई। ले भाई, आ गई आफत। घर बैठे आ गई आफत, हाय घर बैठे। ओ घर बैठे आ गई आफत, हाय घर बैठे। ये नहीं करना, वो नहीं करना, ये नहीं करना, वो नहीं करना, बदल के रख दी आदत, हाय घर बैठे। ओ घर बैठे आ गई आफत, हाय घर बैठे। घर बैठे आ गई आफत, हाय घर बैठे। हाय, घर बैठे आ गई आफत, हाय घर बैठे। कितना सीधा सादा था मैं, कैसा भोला भाला, गले में घलगी मेरे चलती फिरती पाठशाला। कितना सीधा सादा था मैं, कैसा भोला भाला, गले में घलगी मेरे चलती फिरती पाठशाला। रात दिना अब मिले हैं ताने, रात दिना अब मिले हैं ताने, आगी कैसी शामत हाय घर बैठे। हाय घर बैठे आगी आफत हाय घर बैठे, घर बैठे आगी आफत हाय घर बैठे। करता था मनमानी मैं तो अपने दिल की भाई, उल्टी वा तो रोब चलावे कैसी कमख्ती आई। करता था मनमानी मैं तो अपने दिल की भाई, उल्टी वा तो रोब चलावे कैसी कमख्ती आई। चैन गवाऊं राह न पाऊं, चैन गवाऊं राह न पाऊं, कर दी कैसी हालत हाय घर बैठे। हाय घर बैठे आगी आफत हाय घर बैठे, हाय घर बैठे आगी आफत हाय घर बैठे। ये नहीं करना, वो नहीं करना, ये नहीं करना, वो नहीं करना, बदल के रख दी आदत हाय घर बैठे। ओ घर बैठे आगी आफत हाय घर बैठे। घर बैठे आगी आफत हाय घर बैठे, हाय घर बैठे आगी आफत हाय घर बैठे। घर बैठे आगी आफत हाय घर बैठे। गीता, सब्जी धर दी, उसे देख लिए, मैं घेर में हो आऊं। ठीक है माँ जी। हाँ भाई, एक गिलास पाणी लाइए। और आरती आगी पेपर दे के? टैम तो हो लिया, आती होगी। आने की तो देखी चाहिए, साहब वैसे गए हैं लेके उसे। वो आ गई। आ गई तू, पेपर कैसा हुआ? पेपर अच्छा हुआ दीदी। अनिल कहाँ है? पता नहीं, मैं तो उसका इंतजार करके ही आ रही हूँ। जब तुझे मेरी गैल आणा ना था तो मेरी गैल गई क्यों थी? मैं वहाँ बावलों की ढाल घूम रहा हूँ, या अपने आप आ गई। मैंने तो इंतजार किया था, जब तुम नहीं आए तो मैं खुद ही चली आई। मुझे पहले ही पता था, तू कोई काम ढंग तै कर ही नहीं सकता। तो क्यों बताया करे मुझे काम? मत बताया कर, तू खुद चला जाइए कल से। भाभी, तू एक गिलास पाणी ला दे। देखो अनिल, तुम्हें कितने पसीने आ रहे हैं और पसीने में पानी नहीं पीते। लो। और ना ही सर भिगोते हैं। पिताजी, देख लो इसे, आरती को लेके तो चला गया था यो, पर इस पर लेके नहीं आया गया इसे। अरे नालायक, तू कद अपनी जिम्मेदारियों को महसूस करेगा? कब आवेगा बाज इस निकम्मेपन से? जवान लड़की, नई जगह, भरी दोपहरी में अकेली घर वापस आई है, तुझे शर्म आई? अरे तू ले आया फजलू तै पैसे? आज की कही उसने, जा रहा हूँ अभी। बाहर ते हमें रोटी वोटी तो बूझते ना, पाणी भी ना पीण दे रहे। इन्हें मैं दिख जाऊं बस, और कुछ ना है बस। इन्हें मैं दिखना चाहिए बस, इसे लगा दो काम पर, हैं? रोटी मत दो, पाणी मत दो, बस इसे हर बखत सारे काम मेरे पे करवावें। रे, रे, कैसे मंत्र सा पढ़ता जावे? अरे, के मंत्र पढ़ रहा हूँ? मेरे पिताजी है ना, या तो पूरे दिन घेर में पड़े रहेंगे और घर आ गए तो मेरे ऊपर राशन पाणी लेके चढ़ जाएं, यू कर ले, वो कर ले। और वो विनोद है, कदी कुछ करे वो? ऊपर ते अपनी सारी सुसराड़ म्हारे घर में लाके गेर दी। मेरी छाती पे पहले ही कम काम थे के, मुझे लगे ये सारा घर मेरे ऊपर ही चलता दिखे। रे कुछ कहवे भी है, कुछ हो भी गया? अरे वा सूधने की बावली महाराणी बन के बैठी है घर में, जीवन तबाह कर रखा है मेरा। आज फिर के कह दिया उस महारानी ने? आज मैं उसे पेपर दुआन ले गया था, मान लिया मैं 2-3 घंटे कहीं चला गया तो 5 मिनट बाट ना देख सके थी, चली आई पैदल घरूं। बस मुझे देखते ही तो लिपट गए घर वाले। चल यार छोड़ भी, और 10-15 दिन की बात है, झेल ले। अरे झेल के ले, कल तक तो रोटी खाणे पे टोके थी, आज पाणी पीणे पे भी सलाह दे री थी। पता ना कहाँ ते हकीम की बच्ची आई है। यार, खाने पीने पे ध्यान आया, वो भगत जी हलवाई की कलाकंद है ना, वो ऐसी की ऐसी सजी धजी रखी हुई है। लगता है जैसे म्हारा इंतजार कर रही हो। चल ना। अरे मैं यार वो फजलू, चल छोड़ फजलू को, आके देखूंगा। कल चीकू, आज कलाकंद, ऐसी कुछ ना कुछ खिलाता रहे कर तू मुझे। माँ। हाँ? तू ही समझा ले उसे। एक काम बताया था उसे, वो भी ठीक से ना करे उसने। ये कहा था कि आरती को पेपर दिवा दे। कल को अपने घर जाके कहेगी तो के इज्जत रह जाएगी म्हारी? बेटा, तू आरती को टाइम पे पेपर नहीं दुआ सकता? क्यों लाणे के काम करा करे? माँ, जब 100 काम बताओगे तो एक आधा तो छूटेगा ही। और फिर घर के काम थे के जो इसकी सारी सुसराड़ भी मेरे सिर पे मंड दी? 100 काम करने के लिए 100 जन्म लेने पड़ेंगे तुझे। ठीक कह रहा यू। तुझे एक काम कही थी मैंने कि फजलू तै पैसे ले आ, ला तू पैसे? तमें तो बस मैं दिखना चाहिए, मेरे लिपट जाओ, मुझे ना मिला फजलू वजलू। देख लो पिताजी, के उल्टी सीधी बात कर रहा है यू। हाँ, मैं ही सारी उल्टी बात करूं, तम करो सूधी तो सारी। हाँ, हाँ, तू तो बहुत कमेर कर रहा, थक गया होगा। हाँ, सो जा तू। अरे विनोद, इसके पाँव दबा दिए भाई। माँ, तू समझा ले ना किसी दिन। किसी दिन के? किसी दिन बहुत बुरा हो जाएगा। देख, न्यू नहीं कहा करते बेटा, तू लोटा रो, मैं तेरे लिए रोटी भिजवाऊं। हाँ, चाय और गुड़ भी भिजवा दिए।